बीड़ावर मंडित करा या श्वेत पद्मासन कि ओम जयंती मंगला काली भद्र काली कपालिनी हो दुर्गा क्षमा शिवा धात्री सहस्रधा आज नवरात्र के पहला दिन आज काली माई के स्थान पे अपना घर के देवता देवी के जरूर पूजा करेला। भले लोग बहुत लोग पूजा पाठ ना करे, लेकिन आज नवरात्र ऐसा पावन पर्व कि सब लोग व्रत रहेला, माई के एक बार आशीर्वाद जरूर पावेला। तो जितना भी लोग पीछे भी लोग बैठल बा, हम चाहब कि एक बार जयकारा लगा दी, प्रेम बोली काली मैया की। बखोरापुर वाली माई के पावन धरती पे आप सबके बीच में आके आज बहुत अच्छा लगा था। एगो भक्त माई के दरबार में गए बड़े छोटे बाबा, क्या कहत रहे हो? तो सब फीडबैक दीजिएगा भैया, वो साउंड तो बहुत अच्छा बा, फीडबैक थोड़ा सा दे दी। भक्त माई के दरबार में गइल बाड़े, इतना कचकचवा भीड़ लागल बा। भोजपुरी में हमनी के कहल बड़ा भीड़ लागल बा, जाम लागल बा, खाचा खच भीड़ बा। तो सही जाम लागल बा, एगो भक्त माई के दरबार में पहुंचल बाड़े। जब इतना भीड़ देखा तारे त कहत रे कैसे अडली हलू बसेराबा हो कि ताहिर बनवाना। मैं थोड़ा सा लेवल और बढ़ा दी, सब लोग के मीठा मीठा अगर अच्छा लगे भजन द ताली बजाए सभे गायक बा कि भक्ति में भाव चाहिए, दिल से लगाव चाहिए, कि भक्ति में भाव चाहिए, दिल से लगाव चाहिए, कि काहे के भक्ति से मोहन के मीरा जी पवली। हो कहा भक्ति में झूठ बोल राम के जमली। तो कोनो भी गीत संगीत होके चाहे कोनो फंक्शन में जाते हैं तो दिल से जुड़ाव रहे के चाहिए। भक्त गल बड़े माई के दरबार में कहत रहे कि जो में आए मैया अब से क्यों ना डोले हो आही बन बना। अब जो में अब से क्यों ना डोले हो ताही बन बना। ली हलो पतेड़वा ताहिर बनवाना, कि मैया मोर ली हलो पतेड़वा हो कि ताहिर बनवाना। ए भैया आगे चाची लोग बैठल बा, गार्जियन सबे बैठल बा, गार्जियन ताली बजाई तब पीछे के सब लोग बजाई, काहे से पीछे सब नौछटिए लोग बाटे। मीठा मीठा ताली बजाता कि मैया मोर ली हलू पतेड़वा हो कि ताहिर बनवाना।